वालेकुम हक़ मौजूद अनीना फ़िदा तव्हांजे पंहिंजे पसंदीदा प्रोग्राम रक्से रूह सां हाज़िर आहियां ऐं रक्से रूह जे हिन मंच ते हमेशह वांगुरु असां बहितरीनु फ़नकार ऐं टैलेंटेड जेके असांजा फ़नकार आर्टिस्ट हूंदा आहिनि उन्हनि खे घुराईंदा आहियूं। मूंसां गॾु मुंहिंजो को जेके वर्कर्स आहिनि उन्हनि में मोहम्मद अज़ीम साहब ऐं विजय साहब बि शामिल आहिनि, छो जो हिकिड़ो क्रू हूंदो आहे ऐं उहो गॾिजी कमु कंदा आहिनि। सो हे मुंहिंजा को होस्ट बि आहिनि। सो प्रोग्राम खे बाक़ाइदा स्टार्ट कयूं था। प्रोग्राम खे बाक़ाइदा स्टार्ट करण जे लाइ असांखे हिकु अदद बहितरीनु सिंगर खपंदो आहे। सो असां पंहिंजे बहितरीनु हिकिड़ो आर्टिस्ट घुरायो आहे ऐं तव्हांखे ॼाणे करे ख़ुशी बि थींदी त सिंध जे बहितरीनु हिकिड़े शहर जेको क़दीमी शहर आहे सखर, उतां उन्हनि जो तालुक़ु आहे ऐं साईं खे पाण खे चङो ख़ासो अरसो थी वियो आहे हिन फील्ड में ऐं माशाल्लाह पंहिंजा ज़बरदस्त रंग हिन मीडिया में पखेड़नि पिया। ऐं इहा ॻाल्हि बि ज़रूरु चवंदसि त हीअ जेको मंच आहे त हीअ सूफ़ी मंच आहे त असां कोशिशि कंदा आहियूं त हिते हमेशह उहे माण्हू अचनि जेके हिन सूफ़ियत सां लाॻापियल हूंदा आहिनि, जेके हिन मंच सां लाॻापियल हुजनि, ओहिड़ो अंग ॻाइनि जेको हिन मंच ते ठहे बि। सो असां हमेशह वांगुरु नओं टैलेंट तव्हांजे साम्हूं ज़ाहिरु कंदा आहियूं ऐं बहितरीनु ॻाइण वारा हूंदा आहिनि। अहिड़ो ई नयो टैलेंट ऐं बहितरीनु फ़नकार, एतिरी उमिरि लॻे नथी जेतिरो उन्हनि जो तजुर्बो थी चुको आहे, पर तव्हां सां ज़रूरु मिलाईंदासीं। असां सां गॾु आहिनि सुहेल अब्बासी साहब। अस्सलाम वालेकुम। कहिड़ा हाल आहिनि दादा? सुहेल अब्बासी साहब, तव्हां खां मां जॾहिं पुछो त तव्हांखे केतिरो टाइम थी वियो आहे त तव्हां कोई चयो की 16-17 साल। इलाही शौक़ु हूंदो हुओ, हुते मां डेक्स वॼाईंदो हुयुसि। सही। ऐं ॻाईंदो हुयुसि, पंहिंजे जेके शागिर्द हूंदा हुआ, उस्ताद हूंदा हुआ, उन्हनि खे ॿुधाईंदो हुयुसि। माना डेक्स वॼायो त तव्हांखे रिदम जी बि ख़बर पइजी वई? बिल्कुलु इश्क़ हुयो हिन शइ सां, मां त करिणो आहे त इहो ई करिणो आहे। सही जी। अॼुकल्ह मौसम जी ख़राबी हले पई, तव्हांजी बि आवाज़ु ख़राबु आहे, मुंहिंजी बि, बिल्कुलु। पर ख़ैर हे असांजो कमु आहे त हलंदो बि रहंदो। असांखे हिन में नागो बि नाहे करिणो हूंदो, पर ख़्यालु ज़रूरु रखिणो हूंदो। ख़्यालु रखिणो। छा था पहिरियां ॿुधायो असांखे? पहिरियां मौला जे शान में क़सीदो, छो त मंछी अहिड़ो आहे माशाल्लाह, मौला अली अलैहिस्सलाम जे शान में विलादत आहे माशाल्लाह, विलादत भी है। अली से प्यार करते हैं अली से प्यार करते हैं, तेरा एहसान है मौला। हमारे पास बख्शिश का यही सामान है मौला। हो दरे शाहे नजफ को छोड़ दे जन्नत के बदले में, हम ये सौदा नहीं करते, हमें नुकसान है मौला। ओ में मलंग हाँ या अली दा, बजदा गली गली है। ने मलंग हाँ या अली दा, मेरा पीर या अली है, मेरे पीर अली दा नारा बजदा गली गली है। ने मलंग हाँ या अली दा, मोज़िज़े अली दे सोचा दे विच न मैं तू, ओ सुन
बोझ से जली दे सोचा दे विच न पए तू हम कर न पड़े अली दा जो लेना ही सोले तू लजपाल सारे जग दा अल्लाह दा ए वली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली मैं मलंग हाँ या अली दा मेरा पीर जा अली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है मैं मलंग हाँ या अली दा रब जाने इमरान दा एहसान इन्हां दी है शरीयत इन्हां दा ही कुरान जो भी इसदा नाम उठाए उनकी हर बला टली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली मैं मलंग हाँ या अली दा मेरा पीर या अली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली मैं मलंग हाँ या अली दा कसम खुदा दी नौकर है इहद दर्दी ओ नूरी कसम खुदा दी नौकर है इहद दर्दी ओ खुर्शीद तन तारे एहदाई विरद कर दे अरशात इनका जिसदा पर्दा पिया जली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली मैं मलंग हाँ या अली दा मेरा पीर या अली है मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है ओ मेरे पीर अली दा नारा वजदा गली गली है ओ वजदा गली गली है वजदा गली गली कमाल जो तव्हां ॻायो ऐं असांजे वरी निभायो बि तमामु ज़बरदस्त जॾहिं तव्हां पंहिंजी बचपन में मोटो था ॾिसो था त तव्हांजो बाबा हुते यकतारे चपड़ीअ सां त अक्सर उहे ई ॿार चवंदा आहिनि त यकतारी चपड़ी या जेको बि इंस्ट्रूमेंट पंहिंजा जेके बि फोर फादर्स जेके बि आहिनि जंहिं सां तव्हां इंस्पिरेशन हूंदव त पोइ तव्हां हारमोनियम छो पकितो उहो यकतारो चपड़ी छो पहिरियों मुंहिंजो उस्तादु सदाकत अली अबड़ो ऐं हींअर मां सिखां पियो बाबा अब्दुल गफ़ूर सुमरो वाह वाह जी जी अब्दुल गफ़ूर सुमरो साहब बहितरीनु असांजा फ़नकार आहिनि अच्छा सखर में ई तव्हां सिखियो या उनजे लाइ ट्रेवल वग़ैरह कयो कुझु पापड़ वापड़ बेलणा पिया या न
जी जी सखर में ई सखर में अलहमदिल्ला उस्ताद भरिसां ई हुयो। हाँ हींअर बि खैरपुर बि मां वेंदो आहियां टाइम जॾहिं लॻंदो आहे हफ़्ते ॿिए हफ़्ते वेंदो आहियां सही छो त सॼी ज़िंदगी सिखण जे लिए। सॼी ज़िंदगी सिखण जी इहो 17 सालनि वारो जेको तजुर्बो था चओ त इहे 17 साल तव्हांजो लगातार हलंदी रही तालीम या इनखे तव्हां काउंट था कयो त माना शौक़ खे बि 17 सालनि में काउंट था कयो? जी जी तालीम बि पर अॼुकल्ह जा नौजवान ईअं ई आहिनि त किथे ॿ पैसा कमायूं था त चऊं था बसि असां फनकार थी वियासीं। पोइ ईअं असां महफ़िलियूं कंदा आयासीं पीर फ़क़ीर ते शादियुनि में वेंदो हुयुसि आवाज़ मुंहिंजो सुठो हुयो बचपन खां वठी तमामु मोट घणी मिलंदी ऐं इहो बि मां लगन रही आहे सिख्या जी बि पर जेसि ताईं ज़िंदगी आहे त माना इहा ई कोशिशि हूंदी। सो हाणे हिते हिकिड़ी नंढी साही वठूं तव्हां बि भली साही पटियो नंढी ब्रेक खां पोइ तव्हांजे साम्हूं हाज़िर थियूं था सो ॾिसंदा रहो रक्से रूह नीना फिदा सां गॾु। जी तव्हांखे वेलकम बैक कयूं था हिन रक्से रूह जे अंगण ते असां सां गॾु अॼु आहे सुहेल अब्बासी साहब ऐं सखर खां कई आयो माशाल्लाह। सखर में मौसम कीअं आहे? फर्स्ट क्लास थधि आहे या कराची वांगुरु गर्मी आहे? गर्मी आहे ईअं हाणे कुझु मौसम मटियो आहे बहार जी मौसम अचे पई ऐं म्यूज़िक जा प्रोग्राम बि तव्हांखे घणा मिलंदा घणा तमामु तक़रीबन हाणे मौला जा जशन बि इलाही हुया माशाल्लाह। जी जी सो बहितरीनु तव्हांजो कमु बि हले पियो मतिलबु? हले पियो अल्हम्दुलिल्लाह। नवां कोई स्क्रीन जे लाइ कलाम वग़ैरह ॻायो कोई एल्बम वग़ैरह कयो या न? एल्बम मां कयो आहे हाणे बि पर माहौली माना जेको दुनियावी रंग। हा दुनिया रंग सही आहे उहो बि सुठो आहे पर हूअं तव्हांजो पंहिंजो छा लॻाव आहे? लॻा मुंहिंजो हाणे मुंहिंजी इहो सोचां थो सूफ़ियाने तरफ़ ईंदुसि वञा। सूफ़ी जो वरी पंहिंजो रंग आहे तमामु तसव्वुफ़ी ॿोली हिन में। हलो हिकिड़ो कलाम था ॿुधूं हुन खां पोइ वरी मां ॿुधाईंदसि त तव्हांखे मां जॾहिं ॿुधो त ओॾीमहिल मुंहिंजो छा वीचार हुया जॾहिं असां खैरपुर में तव्हांखे ॿुधो हुयो। सो बिस्मिल्लाह करे ॿियो कलाम तव्हां छा था असांखे ॿुधायो? साईं इरशाद साईं जी काफ़ी आहे मां त घोरी सॼण तो तां घोरी। साईं ऐं कलाम राग कहिड़ो आहे? राग माझ जी बिस्मिल्लाह। वनी छो फनकार हित न गोली हो तके लिको कीन लतीफ चवे बारो चोबे पार थी सती बदु संदरो प्रीत पुनु असी पार नाए नेड़ ने हार तो में देरो दोस्त जो हो दिलड़ी लुटे वे सोरी मत घोरी सजण तो ता घोरी मत घोरी सजण तो ता घोरी मुझी दिलड़ी लुटे वे सोरी मत घोरी सजण तो ता घोरी मत घोरी सजण तो ता घोरी। दुखनी तो पातो इहो जानो न हर किसी ना तुम तका छपर छड़ीदा छोरी तका छपर छड़ीदा छोरी
मस्तानी मस्तानी रही हीअरे मंझि हैरानी ओ रही हीअरे मंझि हैरानी लाए नुंहं नुंहं में वियो लोरी मत घोरी सॼण तोता मुंहिंजी दिलड़ी लुटे वई सोरी मत घोरी सॼण तोता घोरी मोहताज न कर कहने जो अल्लाह हो रिशा तू असल खा तू जो मोहताज न कर कहने जो आहे जहिड़ो तेहिड़ो तू जो ओ आहे जहिड़ो तेहिड़ो नाहे ॿियो को वसीलो कोई मत घोरी सॼण तोता घोरी मुंहिंजी दिलड़ी लुटे वई गोरी मत घोरी सॼण तोता घोरी मत घोरी लुटे तोता घोरी मुंहिंजी दिलड़ी लुटे वई सोरी मत घोरी सॼण तोता घोरी तोता घोरी माशाल्लाह फॉर्म में सब असांजा फनकार ऐं असांजा वजदकार तमामु बहितरीन शायरी भी ॾाढी ख़ूबसूरत आहे तमामु ख़ूबसूरत शायरी ऐं इन ते वरी एतिरा असांजो ई फोक रंग आहे असल में ऐं उन ते वरी पोइ तव्हां ट्यून्स ते तव्हां शायरी चढ़ाईंदा था वञो पर जॾहिं बि इहा ट्यून ॿुधो था त उहो तव्हांजा असांजे पुरखनि खे त उहो ट्यून हिकिड़ी दफ़ा ठाही पर उन्हनि खे हर दफ़ा वेंदो आहे क्रेडिट त हीअ क्रेडिट जंहिं ट्यून ठाही आहे उन जी क्रेडिट आहे ईअं माशाल्लाह बहितरीन कमाल साईं करे जंहिं बि जी बि ट्यून आहे हिन महिल मूंखे ख़बर न आहे ओरिजिनली कंहिंजी हिकिड़ा लफ़्ज़ चवंदा आहिनि न त डेडिकेशन्स था कयो या कुझु बि पर हुननि खे ज़रूरु ॾियणु खपे बिल्कुलु सो माशाल्लाह तव्हां बि ज़बरदस्त कमु कयो मां तव्हांखे हा ख़ैरपुर जी ॻाल्हि पई कयां त जॾहिं साईं जी तव्हां ईअं असां हिकिड़े ई प्रोग्राम में वियासीं एंट्री साईं जी थी त ॾाढो ज़बरदस्त मां वरी सोचां पई त हेॾो माहौल मचियल आहे हाणे मां छा कयां ऐं तव्हां मूंसां हुन वक़्तु वाजो मां तव्हां अची वेठो त माहौल मुंहिंजी महफ़िल बि लॻल हुई पर पोइ जॾहिं मूं तव्हांखे ॿुधो न मां चयो हिते कमु घणो तमामु सुरीला तमामु ऐं जेके अॼुकल्ह ॻाइनि था जेके बि फीमेल आहिनि त अहिड़ो नथा ॻाइनि तव्हांजी ख़ुशामद न आहे जी जी तमामु मां चवां पियो त बाजो पहले कीअं कयां दिल से निकलती है आह असर रखती है उहो जेको आवाज़ु दिलि मां निकिरंदो आहे न हीअ जेको शौक़ में इश्क में थो ॻाए न उहो हमेशह कामयाबु हूंदो आहे ऐं हीअ न फील्ड में जेको आहे न वॾी महिनत थी खपे असां सम्झंदी आहियां मां त चवंदी आहियां ज़रूरु बि न आहियां असांखे अञा घणा रस्ता ऐं मंज़िलूं तइ करणियूं आहिनि पर छा आहे जो मुश्किलनि सां विढ़ंदे ई आसानी ईंदी आहे बिल्कुलु जेसि ताईं तव्हां मुश्किलनि ताईं नथा वञो त आसानी इलाही सारियूं तकलीफ़ूं ॾिठियूं आहिनि इलाही हिन फील्ड में इलाही ॾिठियूं आहिनि कॾहिं कॾहिं तव्हां ॾिसो था तव्हांजी आवाज़ु ख़राबु आहे त उन में तव्हांखे कीअं करिणो आहे कॉपअप करिणो आहे पर हिन फील्ड में रहण बि इट सेल्फ हिकिड़ो वॾो जंग आहे छो जो हीअ केतिरा फ़नकार आहिनि तव्हांजे साम्हूं इंस्पिरेशन कंहिंखां वरिती अथव माना जेको पसंदि आहे तव्हांजी पसंदि अधी हक़ीक़त मां पहिरियां ग़ुलाम शबीर समय खे पसंदि कंदो हुयुसि ॻाइण में पहिरियां मां जी इहो जॾहिं बचपन हुयो इहो ड्रामो हिकिड़ो आयो वाली तुंहिंजी रमज़ सोना उहो मुतासिर थियो हुयुसि पोइ उस्ताद मूंखे इलाही वणंदो उस्ताद ग़ुलाम शबीर समय उहो पोइ तव्हांखे यादि बि हूंदो
हींअर यादि न आहे अॻे ॻाईंदो हुयुसि। मतिलबु पड़लाव में त हूंदो न। जी जी हाँ। तव्हांखे मां ब्रेक में तव्हां प्रैक्टिस कंदो वरी तव्हांखां उहो ज़रूरु ॿुधंदासीं थोरो टुकड़ो ई सही, छो जो उस्तादनि जी अगरि शइ आहे त उहा ज़रूरु हिन मंच ते अचणु खपे। प्रोग्राम में माशाल्लाह तव्हां घणनि स्क्रीननि ते बि विया हो, पर ही मंच जेको आहे सो डिफरेंट तव्हांखे लॻो आहे। हा, ही माना मुख़्तलिफ़ लॻो आहे। ऐं वरी कोई बि होस्ट जेको वरी ॼाण बि रखे थो त वरी फनकार ईअं बि हूंदा आहिनि त डिॼंदा आहिनि त सवाल घणा न कजो। मूंखे ॾाढो भउ पियो थिए, मां चयो अॻ में मां आदीअ खे चई छॾियां त अहिड़ा के सवाल न कजो। सर हाणे इहे त थींदा राग कहिड़ो आहे, कंहिंजी कंपोज़िशन आहे, इहे सवाल हूंदा आहिनि। ॿियो हाणे असां पर्सनल त सवाल कंदासीं कोन, हिन आर्ट सां रिलेट कंदासीं। ऐं हीअ सिखियल तिखियल माण्हूअ जो कमु आहे त हीअ ॻाए, हे शौक़िया त भली ॻायो था, पर हिनखे राग खे सिखण ऐं उन खां पोइ वरी अॻिते वधणु तमामु ज़रूरी। हाणे छा था ॿुधायो असां? अदी तोराफ़ साईं जी काफ़ी आहे, जीअं मूंखे कोठे सुणा साईं तुराफ़ साईं ॿिया बि कोठा आयल तुझे घूर जा हो वतन वे गाना ओ हाणे मोहब्बत छॾ माना कर पचार पर थड़गी कर पचार पर चढ़ी छॾ रुसण वारी रीत ओ ॾाढो मज़ो आहे पिरी मंझि प्रीत ओ जानी तुझी जीत मूं हथ ॿधी हारायो ओ जिया मूंखे कुठी सुहिणा होती ॿिया बि कुठा हूंदई हो के फथिया कदमन में के तड़े पिया ॾिठा हूंदई कुठी सोहणा हीअं ॿिया बि कुठा हूंदई जीअं मूंखे कुठी दिल पर तीअं ॿिया बि कुठा हूंदई के फथिया कदमन में के तड़े पिया ॾिठा हूंदई हो के फथिया कदमन में के तड़े पिया ॾिठा हूंदई जीअं कदा हूंदई के पेर पया हूंदई सिंगार कदा हूंदई के पेर पया हूंदई के परछाया हूंदई ऐं के तरुठा हूंदई के परछाया हूंदई ऐं के तरुठा हूंदई सोहणा तीअं ॿिया बि कुठा हूंदई के फथिया कदमन में के तड़े पिया ॾिठा हूंदई हो के फथिया कदमन में के तड़े पिया ॾिठा हूंदई आधार थी जो हूंदे हर की बन सारे हूंदे मुखाधार थी जो हूंदे हर की बन सारे हूंदे कंहिंजी दिल ते तो मारिया के बिरह बठा हूंदे ओ कंहिंजी दिल ते तो मारिया के बिरह बठा हूंदई जीअं मूंखे कुठी सुहिणा
ठाहूं अथई के फथिया कदमन में के तड़े प्या ॾिठा हूंदई हो के फथिया कदमन में के तड़े प्या ॾिठा तमन्नाऊं के जूं पूरियूं कयूं हूंदई तोहरा तमन्नाऊं के जूं पूरियूं कयूं हूंदई महबूब मोहब्बत में के माया में ठाहूं हूंदई महबूब मोहब्बत में के माया में ठाहूं सोहना दिए ब्या भी ठाहूं के फथिया कदमन में के तड़े प्या ॾिठा हूंदई के फथिया कदमन में के तड़े प्या ॾिठा हूंदई के तड़े प्या ॾिठा हूंदई के तड़े प्या ॾिठा हूंदई। वाह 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 बेहतरीन बेहतरीन आई असां तमामु ख़ूबसूरत दुर्गा असांजो राग जी नंढी साईअ जे लाइ असां वञूं पिया पर तव्हां स्क्रीन तां केॾे न वेंदो छो जो ॾिसंदा रहो अनीना फ़िदा सां गॾु रक्सेरू। वेलकम बैक तव्हांखे रक्सेरू जे हिन अंगण ते वरी ख़ुशि आमदेद चऊं था भली कार ऐं तव्हां असां सां गॾु बहितरीनु हिकिड़ो सिंगर असांजो ॿुधी रहिया आहियो सुहेल अब्बासी साहिबु तव्हांखे कीअं पियो लॻे तव्हां ज़रूरु असांखे पंहिंजे कमेंट्स में पंहिंजे आरा ऐं पंहिंजे जेके बि तव्हांजी सजेशन्स आहिनि उन में ॿुधाइजो ऐं कलाम तव्हांखे कीअं पिया लॻनि इहो ज़रूरु ॿुधाईंदा कयो प्रोग्राम खे ज़रूरु शेयर बि कंदा कयो सो बसि साहिबु असां वरी तव्हां ॾे अचूं था तव्हां पंहिंजी जेकी तालीम आहे दुनियावी तालीम उहा केतिरी आहे तव्हांजी अदी 5 अच्छा पढ़ाई न न म्यूज़िक जे करे ऐं इलाही कोशिशि कई बाबा जन पर बसि उहो शौक़ु जो चवंदा आहिनि न को मुल्ह न हूंदो आहे त पोइ तव्हां पढ़ाई खे दान करे ईंदो पढ़ाई इहो बि हिकिड़ो इल्मु आहे। ऐं अदी मां जॾहिं वेंदो हुयुसि न इहो पढ़ण जे दौरान बि मुंहिंजो पढ़ाई ॾे ध्यानु न हूंदो हुयो मुंहिंजो कलामनि ॾे ध्यानु हा पोइ उस्तादनि खे मां उस्ताद मूंखे ॾाढो पसंदि कंदा हुआ वठी पंहिंजी जेको हेडमास्टर हूंदो हुयो ऑफिस में वठी वेंदो हुयो उते कलाम ॿुधंदा हुया। वाह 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 अदी हक़ीक़त इहा माना शुरू खां तव्हां लिटिल जेको स्टार हूंदो हुओ स्कूल जो उहो स्टार हूंदा हुआ स्कूल जा अल्हम्दुलिल्लाह हा बिल्कुलु हलो इहो बि सुठो थिए स्कूल मां तव्हां उन्हनि खे पंहिंजो कला ॾेखारे करे इहो बि सुठो आहे तव्हांखे मंज़िल ते त आहियो न ईअं त न आहे त तालीम त रहिजी वई पर हिकिड़ी मंज़िल तव्हां वटि आहे हा बिल्कुलु पर वरी बि पंहिंजे औलाद खे जेको अहलो अयाल आहे उनखे ज़रूरु तालीम ॾिजो छो जो हीअ वरी हीअ तालीम बि जेकी आहे न तालीम सां गॾु अचे त तमामु बहितरु सम्झे पोइ केतिरनि भला सिन्फ़ुनि में ॻाए सघो था कहिड़ियूं कहिड़ियूं सिन्फ़ूं तव्हांखे पाण खे पसंदि आहिनि सूफ़ियानो मूंखे पसंदि आहे ऐं जहिड़ो गज़ल वग़ैरह ॻाईंदा आहियो हाँ गज़ल वग़ैरह दे घटि लाड़ो आहे घटि लाड़ो माना ज़्यादातर सूफ़ीज़म ऐं अवामी रंग खे घणो जी ऐं मोट बि अॼुकल्ह इहा थी अचे मिले थी न एॾां त पोइ चवंदा आहिनि न त जिथे पैसो थो जुड़े त पोइ हाणे असांजा फ़नकार घणो त पैसे जे पोयां था इहो हिकिड़ी तल्ख़ हक़ीक़त बि आहे पर मञणु मुराद आहे त पैसो त आहे पर हीउ जेको फ़न आहे उनखे बि असांखे ज़िंदा रखिणो आहे इहो फ़न तव्हां ई असां यंगस्टर्स ई रखे सघूं था ऐं हिनखे कैरी करण बि असांजो ई हिकिड़ो कमु आहे त उनखे कैरी कयूं ऐं हिनखे पंहिंजी मंज़िल ताईं पहुचायूं हीउ राग आहे हीउ को मज़ाक़ न आहे विराग कोई मज़ाक़ न हूंदो आहे आशिक़नि जी ज़बान आहे आशिक़ बि उहे जंहिंजो लो अलाह सां हूंदो आहे सो हीअ को आम ॻाल्हि न आहे जेके असां सिर्फ़ु रोज़ी रोटीअ जो ज़रियो न ठाहियूं पर हीअ रूह सां कयल कमु आहे रूहानी जॾहिं रूहानियत ईंदी आहे कॾहिं तव्हां दरगाहुनि ते बि माशाल्लाह तमामु घणो परफॉर्म कयो आहे कहिड़ी दरगाह ते वञी करे रूहानियत घणी फील थींदी आहे लतीफ़ साईं जो त वरी आहे बि माठीणो लतीफ़ चई बसि कजे
आहे। वाह वाह। असां ख़ुदि जॾहिं दरगाह में अंदरि दरवाज़ो टपंदा आहियूं त असां ख़ुदि ॻोढ़ा अची वेंदा आहिनि। एॾो माना हुते सुकून आहे, रूहानियत। वाह वाह। बिल्कुलु साईं जो वाणी अलाह जा औलिया सभई आशिक़ सभिनी ते माना रंग आहे। पर माठीणो त साईं लतीफ़ आहे। लतीफ़ जी असांजो मुर्शिद बुढल साईं बहितरीनु बहितरीनु आहे। हाणे कहिड़ो था रंग शामिल पंहिंजे प्रोग्राम में? जी ही ज़ुल्फ़कार मंगी जो गीत आहे हिकिड़ो, साईं असांजो डायरेक्टर रुस्तम लक साईं जी फरमाइश थी। बिस्मिल्लाह। तूं ख़ुश वसी रंग महलन में मुझे गुरबत जो एहसास त कर, ओ तड़पाई दे हथ छाई दुई बेतर सपिरी कुछ क्या सुत कर, हो जे गलती आहिन बरकत जी तो हुसैन जे सदके माफ़ त कर, छा श्यामा छो थोरो निंद छो मुझी पिटल आहे, छा करा के सा दिल टिकल आहे। छा श्यामा छो थोरो निंद छो मुझी पिटल आहे, नथी लगे दिल के कमकार में, पाथल वाया जड़ों के जार में, ओ नथी लगे दिल के कमकार में, पाथल वाया जड़ों के जार में, पर हुजन त नामी बना पादो घर बिके त मिसल आहे, छा करा के सा दिल टिकल आहे, अल्लाह छा करा के सा दिल टिकल आहे। छोड़ जासूर सठागिन ॾाढा ॾुखियनि भरिया ॾींहं ॾिठा, खणा छोड़ जासूर सठागिन ॾाढा ॾुखियनि भरिया ॾींहं ॾिठा, घणो सब्र पियो आहे हाणे ॾाढो ॾुखियो हर पल आहे, छा करियां सा दिल टिकल आहे, अल्लाह छा करा के सा दिल टिकल आहे। ओ साहत भी एतबार कोई ना है, मुझो हिते ज़ुल्फ़कार कोई ना है, ओ साहत भी एतबार कोई ना है, मुझो हिते ज़ुल्फ़कार कोई ना है, रुको ज़हन में रहे थो दिल पर विसरी वई मुखा खिल आहे, छा करियां के सा दिल टिकल आहे, अल्लाह छा करियां के सा दिल टिकल आहे, श्यामा छो थोरो निंद छो मुझी
फिटल आहे छा करियां कंहिंसां दिलि लटिकल आहे अलाह छा करियां कंहिंसां दिलि लटिकल आहे अलाह छा करियां कंहिंसां दिलि लटिकल आहे। तमामु सुठी पर इहो सुहेल इहो कलाम मां पंहिंजे बचपन में जॾहिं असांजे ॻोठ में शादियूं थींदियूं न उते ई मायूं मूंखे ॾाढी वणंदो हुयो कलाम उन माना हिकिड़ो लाॾो आहे हिकिड़ो हिकिड़ी पंहिंजी अंदर जी हिकिड़ी ॻाल्हि थियो की कंहिंसां ॿुधाए मोहबत जी ॻाल्हि आहे दुनियावी ॻाल्हि आहे बहितरीनु इहे तव्हांखे पाण खे कहिड़ो राग पसंदि आहे घणो? आदि हक़ीक़त मूंखे घणो भैरवी पसंदि आहे। भैरवी पसंदि असांजी सिंध में भैरवी ॻायो बि घणो ईंदो आहे इहा वरी अजीब ॻाल्हि आहे। जी इहो मिठो बि राग आहे सभु राग सुठा आहिनि जेको ठाहे करे माण्हू पर हीउ घणो ॻायो वञे थो ऐं सदाबहार बि आहे सदाबहार ऐं मिठो बि आहे। हा मतिलबु भैरवी त आहे हिकिड़ो अवामी रंग पाण जॾहिं तव्हां प्रैक्टिस कंदा आहियो रियाज़त था कयो जी जी ओॾी महिल पोइ कहिड़ो राग खणंदा आहियो? सुबुह जो रियाज़त कंदा आहियूं त भेरे मां भेरो पहिरें कार्य जोग असांजी सिंधी में जोग चवंदा आहिनि जी जी बिल्कुलु त उहो इहो वरी हा भेरो जेको आहे सो बहितरीनु हिकिड़ो ख़ूबसूरत आहे हुन में थींदी इबादत आहे। भेरो आहे या टोड़ियूं आहिनि टोड़ियूं हिकु ॿ टोड़ी उस्ताद जी ॾसियल आहे उहो सुबुह जो रियाज़त उन सां कंदा आहियूं। उस्तादनि खे चओ न त हाणे तव्हांखे कुझु क्लासिकल अंग में बि खणी वञनि ठुमरियूं सेखारनि कुझु बंदिशूं हुजनि बहितरीनु उहो उस्ताद जो त ॾाढो आहे मूंखे चवंदो आहे त पर मुंहिंजो माना पर हाणे अब्बास तव्हां मूंखे ॿुधाईंदव त तव्हां इन क्लासिकल ते बि थोरो ध्यानु ॾींदव ऐं रूहदारी करण बि ज़रूरी आहे। ज़रूरी आहे कॾहिं कोई अहिड़ो माण्हू महिमान अची थो वञे जंहिंखे ॿुधणो ई क्लासिकल आहे त पोइ छा कंदो? इहा ई ॻाल्हि आहे बिल्कुलु। सो इहो हिकिड़ो ज़बरदस्त पॉइंट असां ॿिन्हिनि खे बि लभी वियो। सो असांजे प्रोग्राम में जो अची टाइम बि ख़तमु थो थिए ऐं तव्हां माशाल्लाह तमामु सुठो बि असांखे कलाम ॿुधाया। तव्हांखे हिन प्रोग्राम में अची करे कीअं लॻो? तमामु तमामु घणी ख़ुशी थी इलाही ख़ुशी थी। ॿियो दफ़ो पाण मुलाक़ात कई हिन जी बि ख़ुशी आहे इलाही ख़ुशी आहे। न मुंहिंजा नंढा भाउ माशाल्लाह अलाह तव्हांखे हयाती ॾे हमेशह कामयाबु रहो। कोई मैसेज पंहिंजे परिस्तारनि खे या फैंस खे? बसि मैसेज इहो ई आहे त तालीम लाज़मी आहे। जीअं असां न पढ़ियासीं हाणे उहो अरमान रहे थो अरमान हा तालीम माण्हू कहिड़े बि शोबे में अचे तालीम लाज़मी आहे तालीम जी। सो तालीम ते ई वाइंड अप कयूं था ऐं तालीम जेकी आहे सो बहितरीनु हिकिड़ो एसेट आहे इंसान जो हिकिड़ो वॾो हथियार आहे। तव्हां कंहिं बि फील्ड में हूंदो किथे बि हुजो भली टेक्निकल फील्ड आहे पर उन में तालीम जा कुझु जेके चवंदा आहिनि न कुझु दर्जा तव्हां वटि ज़रूरु हुजनि। सो रब साईं सभिनी खे ईअं तालीम में बि रखे ऐं मुहबतुनि में बि रखे मुहबतूं पखेड़ींदा कयो मुहबतुनि में रहंदा कयो। तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांजे प्रोग्राम में आयो तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असां हमेशह साथ ॾींदा आहियो। सो हिते ख़ुदा हाफ़िज़ जो टाइम आहे सो जाॾे पैर था ॾेखारे ऐं आख़िरी हिकिड़ो कलाम ज़रूरु ॿुधंदासीं। साईं आख़िरी कलाम तव्हां असांखे कोई दुआ या ॿुधाए छॾियो। शाद होवी आबाद होवी तेकू दम दम ने दा दुआवा हर महफिल दे विच मान होवई अते रब दियां होवनी छावा तन विच वसदी याद तुसारी किवें मंजूर शाह भुलावा गल लावा मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान हो गई। दराज तेरी अल्लाह ने गहबान हो गई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान ओ अली दी अमान हो गई पंजे तन दी शान हो गई ओ अली दी अमान हो गई पंजे तन दी शान हो गई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान हो गई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान ओ अली दी अमान हो गई पंजे तन दी शान हो गई ओ अली दी अमान होई पंज तन दिशा होई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने गहबान।
वक्त बुलंदे दम साथ सलामते वक्त बुलंदे दम वक्त बुलंदे दम साथ सलामते ताज तेरे सिर इसकी इमामत ओ ताज तेरे सिर इसकी इमामत साहब सलामी तेरा अरब ईरान हो गई ओ साहब सलामी तेरा अरब ईरान हो गई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबा मेरे दराज तेरी अल्लाह ने दबा ओ अली की अमान हो गई पंजतन दिशा हो गई अमान हो गई पंजतन दिशा हो गई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबा ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबा वक्त बुलंदे दम साथ सलामते वक्त बुलंदे दम वक्त बुलंदे दम साथ सलामते ताज तेरे सिर इसकी इमामते ताज तेरे सिर इसकी इमामते साहब सलामी तेरा अरब ईरान हो गई साहब सलामी तेरा अरब ईरान हो गई मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान हो अली दी अमान होई पंजतन दिशा होई अली दी अमान होई पंजतन दिशा होई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान तेरे विते आशिक झुक दे इश्क तेरे विते ओ इश्क तेरे विते आशिक झुक दे ताब दुखां विच तालिब दुखी दे ताब दुखां विच तालिब दुखी दे सदा जिंद जवानी मारे गरीबां दा ध्यान होई ओ सदा जिंद जवानी मारे गरीबां दा ध्यान होई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ अली दी अमान होई पंजतन दिशा होई अली दी अमान होई पंजतन दिशा होई ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान ओ मेरे दराज तेरी अल्लाह ने दबान